शिकार के बात मत कर वीर प्रताप। जंगल में 20 गीदड़ मिल के एक हाथी के भी मार सकेला, मगर जब वह हाथी सनक जाला तो पूरा जंगल के रौंद के रख देना। गीदड़ हाथी सारा जंगल घूम के आ गई ला, बाकी शेर पर तो हार नजर ना पड़ा। बोला बोला बाबू, जब शेर बैठ जाला ना तो चूहा पूरे अगल बगल ऐसे फुदक के चल जाला, बाकी शेर जब दहाड़ेला सारा का सारा जंगल आगे खातिर कम पड़ जाला। लेकिन शेर के अपन औकात तब पता चलेला जब शेर के सामने कौनो बब्बर शेर खड़ा होला। तब फिर एक लड़ाई साबित करी कि कौन शेर है और कौन बब्बर शेर। तब फिर इंतजार कौने बात की, अभी तो ये जाए तो ठीक बा। कल 11 बजे खुले मैदान में तू और हम निहत्ता, बीच में क्यों ना आए।